करो जो। नमस्ते, तुस दिक्खा करदे ओ जम्मू परिवर्तन ते सिद्धी लाइव तस्वीरां जेह्ड़ियां तुसें दस्सा करने आं। एह् जेह्ड़ा अखनूर शैह्र ऐ, एल्लै 10 मिंट होए होने लगभग बरखा आए, ज्यादा निं होआ, सिर्फ 10 मिंट। ते 10 मिंट बिच जेह्ड़ी नालियें दा फान, इक बारी आखां असें आपूं थोह्ड़ी बरखा कोलू बचना पवा दा ऐ। इक बारी में नालियें दी सैड दस्सां अगर, ते एह् पूरे जेह्ड़े नालियां भरोचियां हां, ओह्दे बाद जेह्ड़ा कचरा जेह्ड़ा बाह्र आना स्टार्ट होई गेआ। लाइव तस्वीरां दिक्खो, पूरा आड़ो आड़ होई गेआ, इ'यां लग्गा कि पता निं किन्ने सालें दे जेह्ड़े इत्थै नाले गै साफ निं होए। तुसें इक गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् बी दिक्खने आह्ली ऐ कि असें स्पैशल म्युनिसिपैलिटी आह्लें गी, जिसलै उसलै बरखा बी नेईं आई दी, इक बारी फोन करियै याद दलाया कि भाई, अखनूर बिच जेह्ड़े न नाले जेह्ड़े भरोची दे न, ते कुछ जेह्ड़ा इं'दे उप्पर ऐक्शन लैता जा। मगर उ'नें केह् कीता, बड़े तरीके कन्नै आए ते उ'नें थोह्ड़ा बहुता दिक्खेआ, सुनेआ, ते ओह्दे बाद चली गे। खबरें दी गल्ल कीती जा ते हर त्रिये दिन कोई तो कोई खबर इं'दे ताईं लग्गी दी गै होंदी ऐ। एह् जेह्ड़ा पानी ऐ, लोकें दी दकानें अंदर बड़ा दा ऐ, मगर ना जाने, पैह्लें गै सनाया कि इ'नेंगी शर्म नांऽ दी चीज नेईं ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ कि पूरा इ'यां लग्गा कि कोई पता निं कोई दरेआ जां नैह्र पार करियै जां कोई पता निं केड्डा नाला ऐ अखनूरै बिच, गड्डियां जेह्ड़ियां जा दियां न। जिसलै इ'नेंगी पुच्छो ते इं'दे कोल ब्हान्ने बड़े तगड़े तगड़े होंदे न कि नेईं जी, अज्ज इ'यां ऐ ते अज्ज उ'आं ऐ। जेह्ड़ी एह् सिर्फ वेट करदे न कि कोल्लै जिसलै इस चाल्ली दी बरखा बुरखा आवै, एह् बजारै बिच बोतलां गंदगियां, बजारै दे बिच नाले फान बिच, नाले पूरे फुल्ल होई गेदे न। ते एह् दकानें दियां हालत, पानी अंदर, लोकें दी दकानें अंदर जाना स्टार्ट होई गेआ। मिगी लगदा कि इ'नें ओह् गाना सुने दा, "कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना", ते इ'नें परवाह् निं। एह् अपनी जगह स्हेई न कि इ'नें पता कि कुछ तो लोग कहेंगे, मगर लोकें आखना, मगर इ'नें हैनी सुननी। कोशिश करा आं कि तुसें तस्वीरां जेह्ड़ियां दस्सी देचै। पैह्लें बी आखेआ कि इं'दी तरीफ बिच जिन्ने लफ्ज आखे जान, उन्ने गै घट्ट न, क्योंकि होनहार जेह्ड़ी अखनूर दी म्युनिसिपल कमेटी ते होनहार उं'दे अधिकारी, उं'दे वर्कर, बोतलां बिच आई दियां, टैर पैंचर होने दे पूरे डर। एह् दिक्खी सकदे ओ, जगह जगह शराबे दे क्वार्टर, गड्डियें आह्ले बल्ल किन्ना जान बेचारे करन गे। खाल्ली 10 मिंट पैह्लें बरखा स्टार्ट होई, जि'यां सारें गी पता, सिर्फ 10 मिंट पैह्लें गै बरखा स्टार्ट होई ऐ इत्थै अखनूर बिच। पर दिक्खो हालत, ट्रैफिक जाम होई गेआ कि अगला बेचारा सोचा पता निं केड्डा गत्त होना, अद्धा उत्थै निं पेई जाचै। दकानदार केह् करन बेचारे, आखी सकदे न, मगर हां, इ'नें इक है कि जेह्ड़ा म्हीने बाद इ'नें पर्ची लैन आना होंदा कि भाई, एह् पर्ची देई ओड़ो। तुं'दी केह् राय ऐ? राय अपने कमैंट बाक्स बिच जरूर दस्सेओ। मगर गल्ल उ'ऐ आई ना, तुसें राय तुसें बी दस्सनी ऐ, बेइज्जती बी तुसें बड़े बारी कीती ऐ, मगर पैह्लें में जि'यां सनाया कि शर्म तो है पर हमें आती नहीं, इ'नेंगी साढ़ी शर्म निं आंदी ऐ। दूर जेह्ड़े दर्शक दिक्खा दे होने, ओह् सोचा दे होने, पता निं केड्डी एह् अखनूर शैह्र ते बिच्च बजार जो, ते बिच्च बजारै दी हालत ऐ। ते म्युनिसिपल कमेटी दा कम्म बी कोई, में आखदा कि इ'यै कम्म निं होंदा ऐ, थोह्ड़ा बहुता नाली शालियां दिक्खना बी इं'दा कम्म होंदा, मिगी लगदा ऐ। साढ़े म्हीने जाइयै ओह्, हां जी म्हाराज, उत्थै थुआढ़ा कंध थोह्ड़ी जेही बाह्र आई गेई ऐ, एह् नक्शा थुआढ़ा पास निं होए दा ऐ, एह् किश गै निं दिक्खना इ'नें, इ'नें एह् बी दिक्खना बनदा ऐ कि भाई, जेह्ड़ी एह् दिक्खो। एह् साफ सफाई। इसलै बाह्र निकलियै तुसें दस्सी निं सकदे, अगर तुस बाह्र जाइयै दिक्खो ना, तुस बी आखो, "वाकई भाई, इ'नेंगी ब्हालियै तुस धूफ बत्ती निं करो ते कोई गल्ल ऐ।" ते आखना, "वाकई भाई, एह् म्युनिसिपल कमेटी आह्ले ते भैं कुतै शैल तरीके कन्नै इं'दी सेवा करनी चाहिदी।" चलो, में पैह्लें गै तुसेंगी सनाया, साढ़ा कम्म होंदा खबर दस्सना। खबर दा असर ते अज्जकल रेहा निं, क्योंकि कोई बी डिपार्टमैंट ऐ, उ'नें डर नांऽ दी चीज हैनी रेही दी ऐ, क्योंकि सरकार है निं ऐ ते इ'नेंगी पुच्छने आह्ला कोई निं। अज्ज दी इन्नी गै अपडेट अस तुसेंगी देई सकने आं बरखा बिच। ते साढ़ी कोशश रौह्ग कि जिस चाल्ली दा अग्गें दोबारा इ'यां बरखा होग, दोबारा अस इं'दे पोल खोलगे। तुस जुड़े र'वो जम्मू परिवर्तन कन्नै। कैमरा मैन अश्विनी शर्मा कन्नै शिव विरागी, अखनूर।